अगर आपो मन ह राजधानी रायपुर म रहत हवव अउ आप मन ह छात्र अव, नौकरी पेशा अव, या तो काम ल लेके आप मन ह शहर में एक स्थान ले दूसरा स्थान जावत हवव, त आप मन बर एक ठन बड़का खबर हवय, काबर कि अब राजधानी रायपुर म 8 जून ले आठ नवा सिटी बस चलाए जाही। आप मन ल बता देत हवं, जोन स्टेशन ह रही, ए ह टाटीबंध रही। टाटीबंध से रेलवे स्टेशन आही और रेलवे स्टेशन से पचपेड़ी नाका होते हुए भाटागांव बस स्टैंड तक चलाए जाही। और सबले बड़े बात तो ये हवय कि आप मन ल बस के ज्यादा समय तक इंतजार करे ल नहीं लागे, काबर कि 10 से 20 मिनट के अंतर आप मन ल बस ह जो रही, ओहा उपलब्ध हो जाही। और जोन टाटीबंध हवय और रेलवे स्टेशन तक पहुंचे के जोन किराया रही, ओहा मात्र 25 रुपए रही। आप मन ह 25 रुपया म रेलवे स्टेशन तक पहुंच सकत हव। आप मन ल बता दें कि जोन प्रोजेक्ट हवय, एहा पायलट प्रोजेक्ट के द्वारा शुरू करे गे हवय। 45 दिन तक ये प्रोजेक्ट ह चलही। अगर आप मन ह ज्यादा लोगन मन ह बस म सफर करही, अगर आंकड़ा सही आही, त एला सुचारू रूप से चलाए जाही। अगर आपो मन ह सफर करथव रायपुर में, तो आप मन बर एक ठन बड़का सौगात आ हवय। अब आप मन ह सिटी बस के माध्यम ले सफर कर सकत हव। संगे संग मैं आप मन ल बता देव कि अब जोन ट्रैफिक के समस्या ह देखे ला मिलथे, वो बस के चले ले थोड़किन कम हो सकत हवय। लेकिन आप मन के वीडियो ला लेके का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसने ही खबर बर सीजी भास्कर के साथ जुड़े रहव।